पिपास से बाक़ी ॿुधाईंदा हलूं त कंबर में सिंध एजुकेशन फाउंडेशन पारां हिकु शागिर्द हिकु वण ऐं हिकु उस्ताद जे उनवान सां वणकारी मुहिम जी शुरूआत कई वई। उन हवाले सां रिपोर्ट कर रहियो आहे हाकिम ख़ास खेली। माहौलियाती आलूदगी के ख़त्म करण लाइ वणकारी करणु इंतहाई ज़रूरी आहे। जेतिरी वणकारी थींदी एतिरो माहौल बहितर फिज़ा थींदो। उन सिलसिले में कंबर शदाद कोट ज़िले में सिंध एजुकेशन फाउंडेशन जे ज़ेरे निगरानी हलंदड़ स्कूलनि में हिकु शागिर्द हिकु वण हिकु उस्ताद हिकु वण जे नाले सां वणकारीअ जो आगाज़ कयो वियो आहे। मरियम स्कूल मेतला में मुनक़द कयो वियो, जिते ज़िले जे मुख़्तलिफ़ स्कूलनि जे ऑपरेटर्स ऐं शागिर्दनि ऐं शागिर्दियाणियुनि वॾे अंग में शिरकत कई। आवाज़ न्यूज़ सां ॻाल्हाईंदे डायरेक्टर नार्थ अब्दुल जब्बार मरी ऐं ॿियनि चयो त एजुकेशन फाउंडेशन तालीम सां गॾु ॿियूं बि एक्टिविटीज़ जेके आहिनि उहे शुरू कयूं आहिनि ऐं सिंध एजुकेशन फाउंडेशन होलिस्टिक अप्रोच सां कमु करे पई। एजुकेशन जे मैदान हुजे या ॿियूं जेके बि एक्टिविटीज़ आहिनि, ख़ासि करे हींअर अॼु असीं ट्री प्लांटेशन जे हवाले सां हिते गॾु थिया आहियूं ऐं हिन कंबर शहदाद कोट में अॼु ही बाक़ाइदे वण पोखण जी असीं मुहिम शुरू कई आहे। मां हिकिड़ो वाज़े मैसेज असां सभिनी ॾे ऐं सॼी आवाम ॾे वञे थो त असांखे बुनियादी हक़ जेको ॿारनि जो आहे तालीम, उहो असांखे ॾियणो आहे ऐं असांजे माहौल जो बि असां ते बुनियादी हक़ आहे ऐं उन माहौल जे बुनियादी हक़ में असांजी सरसब्ज़ी शादाबी ज़मीन ते हुजणु ज़रूरी आहे ताकी माहौल जी गदड़ाण खे रोके सघिजे। फाउंडेशन पंहिंजे सभिनी जेके पार्टनर्स स्कूल आहिनि कंबर शहदादकोट ज़िले में, उन्हनि सभिनी जी हिकु कैंपेन जो आगाज़ कयो आहे जंहिंमें असां वण पोखींदासीं। वण पोखण सां गॾोगॾु ॿिया जेके माहौल प्रो इन्वायरमेंट ॿूटा आहिनि उहे सभु हिते लॻाया वेंदा स्कूलनि में ऐं स्कूलनि खां ॿाहिरि बि। असां चाहियूं था पूरे जेको कंबर शहदादकोट ज़िलो आहे उनखे सरसब्ज़ कजे। कॉन्सेप्ट ते एक्टिविटीज़ शुरू कयूं आहिनि। कॉन्सेप्ट इहो आहे त वन चाइल्ड वन टीचर एंड वन ट्री। असांजो इहो स्लोगन इहो बि थी सघियो पिए त अचो त 1000 वण पोखियूं, अचो त 1 लख वण पोखियूं, अचो त 10 लख वण पोखियूं। पर असां ॾिठो आहे त इहो स्लोगन असां पोएं दफ़े बि लॻा स्लोगन्स, पर उहे एॾा इफेक्टिव न थिया। हुन रीज़न इहो हुयो त उनजी मालिकी कोन पई थिए। नेशनल काज़ तहत 10 मेलन वणकारी सोनामी प्लांटेशन वणकारीअ जो आगाज़ थी चुको आहे, जेको मुख़्तलिफ़ स्कूलनि में शजरकारी मुहिम वणकारी कई वई जीअं बहितर माहौल ते फिज़ा माहौल थी सघे। कैमरामैन अली अकबर चांडियो सां गॾु हाकिम ख़ास केली, आवाज़ न्यूज़ कंबर।